नमस्कार, जय श्री कृष्ण। माया करिश्मा पेसवाणी ऐं मुंहिंजे चैनल के यानी कृष्ण कृपा केवलम में तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। अॼु मां तव्हांखे छंछरु देवता जी कथा ऐं पूजा विधि ॿुधाईंदसि। हिंदू धर्म में असीं नवग्रह जी पूॼा कंदा आहियूं, जंहिंमें हिकु छंछरु देवता बि आहे। हर देवता लाइ हिकु ख़ासि कमु निर्धारित आहे ऐं छंछरु यानी शनि देवता न्याय प्रिय देवता आहिनि ऐं बेजोड़ शक्तियुनि जा स्वामी आहिनि। इंसान खे बुरे कर्मनि जो फल ॾियण जो अधिकार शनि देवता खे ॾिनल आहे, यानी जो माण्हू दंड जो अधिकारी आहे उहो शनि ग्रह सां पीड़ित थो थिए। अगरि ही ग्रह अशांत थी वञे त जीवन में कष्टनि जो आगमन थो थिए, हर कम में दिक़त थी अचे। त शनि देवता खे प्रसन्न करण जो सभिनीनि खां सवलो उपाय आहे कि बुरे कर्मनि सां परहेज कजे, शुभ कर्म कजनि। हिन जो विर्त शनि ग्रह जी पीड़ा घटि करण लाइ ही छंछर जो विर्त रखिबो आहे। चवंदा आहिनि कि ही शनि जो दुख त कंहिंसां न टरियो आहे, पर हा दुख जे वेगनि खे, कष्टनि जे वेग खे इहो विर्त घटि थो करे, जीवन मां कलेश समाप्त थो करे ऐं कम में अचण वारी दिक़त खे दूर थो करे। इहो विर्त भॻवानु छंछर खां क्षमा याचना जे रूप में ई रखिबो आहे। हिन विर्त ते शनि देवता प्रसन्न थींदा आहिनि ऐं पंहिंजी कृपा कंदा आहिनि। हिन विर्त रखण जी विधि छा आहे कि छंछरु ॾींहुं सुबुह जो सवेर सनानु करे विर्त जो संकल्प वठी पासे में नवग्रह मंदिर में वञिजे, शनि देवता जी पूजा कजे। कारे तिरनि, कड़े तेल ऐं कारे वस्त्रनि ऐं गुलनि सां पूजा अर्चना कजे। पिपल ते जल जी लोटी चाढ़िजे ऐं पिपल जे वण ते कचे सुट जी 7 दफ़ा ॿधी परिक्रमा कजे। तव्हां इहा पूजा घर में बि करे सघो था, पर घर में छंछर जी मूर्ति न रखबी आहे त तव्हां शनि देवता जे निमित्त कड़े तेल जो ॾीओ ॿारे कथा आरती करे शनि चालीसा पढ़ी सघो था। हिन में भोजन हिकु वक़्तु सात्विक भोजन यानी बिना बसर जे थूम जे भोजन कबो आहे ऐं कथा पढ़ी ओम शम शनिचराय नमः इहो जाप कबो आहे। हिकु ॿियो बि पौराणिक मंत्र आहे, उहो मां लिखां थी। नीलांजना समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तांडा संभूतम तम नमामि शनिचरम। हिन मंत्र जो जाप करे सघिबो आहे ऐं हिन ॾींहुं कारे कुते खे ऐं कांग खे रोटी ॾिबी आहे। हिन ॾींहुं भॻवानु हनुमान जी बि पूजा कबी आहे। चवंदा आहिनि कि शनि महाराज रावण जी कैद में हुआ, ॿधियल हुआ, त हनुमान लंका दहन जे समय शनि देवता खे छॾायो हो त हुन जे शरीर में पीड़ा पई थिए त तेल मखियो हो। तॾहिं खां ई हुननि शनि खे तेल विझण जी परंपरा हली ऐं हनुमान जी पूजा बि परंपरा हली। हाणे मां तव्हांखे छंछर जी कथा ॿुधायां थी। छंछर देवता जी कथा हिन प्रकार आहे। हिकु दफ़े नवग्रह अची पाण में विड़िया। हर को चए त आऊं वॾो। आख़िर जॾहिं पाण में को फ़ैसिलो न करे सघिया तॾहिं इंसाफ़ करण लाइ राजा इंद्र वटि आया। इंद्र हिननि जी ॻाल्हि ॿुधी को इंसाफ़ न करे सघियो ऐं खेनि राजा विक्रमाजीत ॾांहुं मोकिलियो। ही राजा विक्रमाजीत वटि आया। विक्रमाजीत हिननि जी ॻाल्हि ॿुधी मुंझी पियो ऐं घणे सोच वीचार खां पोइ हिन सोन चांदी पितल टामो जिस्त कुट ऐं लोह जा आसन तयारु करे दरबार में रखिया ऐं हर एक ग्रह खे हुननि में वेहण लाइ चयो। सभिनीनि खां हेठि छंछर देवता वञी वेठो। पाण खे सभिनीनि खां हेठि वेठल ॾिसी छंछर देवता खे क्रोध आयो ऐं विक्रमाजीत ॾांहुं निहारे चयो त चंद्रमा भी 2.25 ॾींहं, मंगल 1.5 महीनो, बुध ऐं शुक्र 2.5 महीना, विस्पति 13 महीना, मगर मां 7.5 साल कष्ट ॾींदड़ आहियां। मां राम लक्ष्मण ऐं रावण जहिड़नि ताक़तवर हस्तियुनि खां बि मां कोन रहियो आहियां। ख़ुदि पंहिंजे गुरूअ खे बि मां कोन छॾियो आहे, हुन खे बि रण में रुलायो आहे। हाणे तूं बि पूरे इंसाफ़ न करण जो नतीजो ॾिसजे। विक्रमादित्य चयो कि भॻवान खे जेको मंजूर हूंदो सो ई थींदो। हेॾाऊं छंछर देवता बि पंहिंजे होंद में क़ाइमु रहियो। हिकु ॾींहुं छंछर देवता वापारी जो रूप धारे उज्जैन नगर में घोड़ा विकिरण आयो। विक्रमाजीत खे घोड़नि जो ॾाढो शौक़ु हो, सो वापारी सां हिकु सुहिणो ऐं ॼाठो घोड़ो वरिताईं। हिन घोड़े जी आजमाइश वठण थे चाही। उन ते चढ़ी
वेहण सां ऐं घोड़ो वॾी उॾामो ऐं हिन खे हिकु ऋण पट में फिटो करे गायब थी वियो। विक्रमाजीत ॾाढो परेशान थियण लॻो। हुनखे अची बुख ऐं उन सतायो। थोरो पंधु करण ते खेसि हिकु तालाब नज़र आयो जंहिंमां पाणी पी उन मिटाई। हुतां उथी हिकु ॿनीअ में आयो जितां हिन खे हिकु हिंदाणो पटियो ऐं बुख मिटाइण लाइ हुन मां अधु खाई बाक़ी अधु हर में ॿधी हलणु लॻो। हुन ॾींहुं हुन शहर जे शाहूकार जो पुटु गुम थी वियो हो ऐं सिपाही हुन जी ॻोल्हा करे रहिया हुआ। हिंदाणे जो पाणी ॻाढ़ो थींदो आहे सो हुन जा फुरा ज़मीन ते किरियल हुआ, जंहिं करे सिपाहियुनि अची विक्रमाजीत खे गिरफ़्तार कयो। विक्रमाजीत हिंदाणो कढी ॾेखारियो त हुन जे बदिरां ॿार जी सिक्सी निकिरी पई। सिपाही हिन खे पकिड़े राजा वटि वठी आया ऐं जंहिं हुकुम कयो त हिन जा हथ पेर कटे खेसि जंगल में उछलियो वञे। विक्रमाजीत जा हथ पेर कटे खेसि घाटे जंगल में उछाले वियो। थोरनि ॾींहंनि खां पोइ हिकु चाकी यानी धाणो हकलींदड़ अची उतां लंघियो, जंहिंखे विक्रमाजीत जी हालति ॾिसी हुन मथां क्यास आयो ऐं हिन खे वठी अची धाणे हकलण ते विहारियईं। हाणे विक्रमाजीत छंछरु देवता खे दिलि सां यादि कंदो हो ऐं मन में पछताइण करणु लॻो। आख़िर छंछरु देवता हिन मथां राज़ी थियो ऐं दृष्टि फेरे छॾियईं। थधी थधी हवा लॻी रही हुई ऐं राजा विक्रमाजीत मौज में अची गीत ॻाए रहियो हो। हिन वक़्तु हुन देश जी राजकुमारी अची हुतां लंघी। विक्रमाजीत जो मिठो ऐं मोहींदड़ आवाज़ु ॿुधी मोहित थी पई ऐं हुन सां शादी करण जो दिलि में फ़ैसिलो करे महल में मोटी आई। राजकुमारी खे संदसि पीउ मां राजा जे राणीअ घणो ई सम्झायो, पर हिन का बि ॻाल्हि न मञी ऐं हिन विक्रमाजीत सां शादी कई। रात जो छंछरु देवता विक्रमाजीत खे दर्शन ॾेई चयो त घुर जेको घुरनो अथई। राजा दंडवत प्रणाम करे चयो, मुंहिंजा बिगड़ियल कमु संवारियो ऐं इहो बि वचन ॾियो कि जेको बि ही कथा पढ़ंदो ॿुधंदो त तव्हां हुनखे न सताईंदा। छंछरु देवता तथास्तु चई अंतर ध्यानु थी वियो। सुबुह जो जीअं ई विक्रमाजीत उथियो तीअं ई खेसि हथ पेर सॼा ॾिसण में आया। होॾाऊं शाहूकार खे पिणु पंहिंजो विञायल पुटु वापसि मिली वियो। हिन करे हू विक्रमाजीत खां माफ़ी वठणु आयो, पर राजा विक्रमाजीत खेसि चयो त हुन में तुंहिंजो को बि ॾोह कोन्हे, ही छंछरु देवता जी महिरबानी आहे। हुन खां पोइ राजा सावरनि खां मोकिलाए राजकुमारी सां गॾु उज्जैन नगरीअ में आयो ऐं ऐलान कई त जेको छंछरु देवता जी पूॼा कंदो ऐं तेल तिर माए लोह पिणु दान कंदो, छंछरु देवता खेसि कॾहिं बि न सताईंदो। जेको भी छंछरु देवता जो विर्त रखी कथा करणंदो या ॿुधंदो हुन जी सभु मुरादूं पूरी थींदी। त इहा हुई छंछरु जी कथा। तव्हांखे कीअं लॻी कमेंट करे ज़रूरु ॿुधाईंदा ऐं अगरि वणी आहे त अॻियां हिन खे लाइक ऐं शेयर कंदा, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। पासे में बेल आइकॉन आहे हुनखे प्रेस कजो त जीअं ई मां ॿी कथा विझां तव्हांखे नोटिफिकेशन अची वञनि। त फ़िलहाल लाइ मोकल थी वठां, वरी मिलंदासीं हिकु नई कथा सां। जय झूलेलाल, जय श्री कृष्ण।